लो, आ गे आप मन के डिमांड में दाल पालक के मजेदार से रेसिपी। त दाल पालक जो हे, प्रोटीन विटामिन से भरपूर हे। अउ जब भी हमर तबीयत खराब होथे संगवारी हो, त डॉक्टर हमन ला सूप वगैरह ही पिए बर कहथे। त हफ्ता म 3 दिन तो हमन ला दाल पालक खाना ही चाहिए। एकर ले आप मन हमेशा अपन आप ला तरोताजा महसूस करहू संगवारी हो। अउ साथ में ये हर छोटे बच्चा मन ला तो काफ़ी ज़्यादा पसंद आथे। त अब जब कभी भी आप मन ला सब्जी बनाए के मन नइ करही, त आप मन एला बस 10 मिनट में बना के रेडी कर सकत हव। ए हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर हमन ला चाहिए होही दाल अउ पालक। त इहाँ मैं ह ले हव ये आधा कटोरी राहर दाल, एला तुअर दाल भी बोले जाथे संगवारी हो। अउ दाल पालक ला ज़्यादातर एकरे साथ में ही बनाए जाथे। अउ एकरे साथ में एक जोरी मैं हर पालक भाजी लेहे हव। त एमा आप मन भाजी के मात्रा ला कम ज़्यादा कर सकत हव। त आधा कटोरी दाल के हिसाब से एक जोरी पालक भाजी जो है वो पर्याप्त है संगवारी हो। अगर आप मन ज़्यादा मात्रा में बनाना चाहत हव, त आप मन दाल अउ पालक के मात्रा ला आप मन बढ़ा सकत हव। त अब हमन सबले पहली पालक ला निमार के एला काट लेबो। त पालक भाजी ला आप मन बड़े छोटे काट के ले सकत हव। त ये मैं हर पालक भाजी ला इसे काट ले हव संगवारी हो। अब हमन ला एला पानी ले एक ले दू बार बढ़िया से धो लेना हे, जेकर ले एमा के जत्ता भी गोटी माटी होही, ओहर निकल जाही। वैसे तो पालक भाजी म गोटी माटी ज़्यादा नइ रहय, त एला आप मन ला बहुत ज़्यादा धोए के भी बिल्कुल भी जरूरत नइ हे संगवारी हो। त ये मैं हर दाल अउ भाजी दूनों ला धो ले हव संगवारी हो। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली हमन कुकर में डाल देबो भाजी ला। त जब आप मन दाल पालक ला इसे कुकर में बनाहू ना, त ये हर आप मन के मात्र 5 से 10 मिनट में बन के तैयार हो जाही संगवारी हो। अउ साथ में ये हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट भी लगथे। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। अउ जो बैचलर हे, ओमन बर एहर सबसे बढ़िया रेसिपी हे संगवारी हो, काबर कि ओमन करा ज़्यादा समय नइ रहे, त ओमन ऐसे ऐसे डिश खोजत रथे, जेहर तुरंत बन के तैयार हो जाए। त ये रेसिपी ला बैचलर वाला मन भी ट्राई कर सकत हव, काफ़ी पसंद आही आप मन ला ये रेसिपी हर। त भाजी ला डाले के बाद अब हमन एमा डाल देबो दाल ला। अउ एकरे साथ में अब हमन एमा डालबो पानी ला। त आधा कटोरी दाल में मैं हर 2 गिलास पानी के इस्तेमाल करे हव संगवारी हो। एमा एहर आसानी से पक जाही। त पानी डाले के बाद अब हमन एमा डालबो एक बारीक कटे टमाटर। टमाटर के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव, पर आप मन ला एमा टमाटर डालना ही हे संगवारी हो, काबर कि टमाटर ले ही आप मन के दाल पालक में एक बढ़िया से कलर आही अउ साथ में हर एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा देथे। अउ अब हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक। एकरे साथ में आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला गैस म चढ़ा देबो। अउ एला कम आंच में 3 से 4 सीटी के होत ले पके देबो संगवारी हो। त आप मन ला एला ज़्यादा आंच म बिल्कुल भी नइ पकाना हे, नइ तो दाल पालक जो हे वो बढ़िया से नइ पक पाही संगवारी हो। त एला आप मन ला कम आंच म ही पकाना हे। त आप मन ला पालक में सबले ज़्यादा कौन सा रेसिपी पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ एकरे साथ में अगर आप मन ला पालक आलू के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल में अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। त जब तक दाल पालक ह पकत हे, हमन देख लेथन एकर तड़का लगाए बर हमन ला का का चीज़ के जरूरत पड़ही। त इहाँ मैं ह ले हव ये 1 चम्मच सरसों के दाना। त सरसों के फोरन ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे संगवारी हो। वैसे आप मन चाहो त एकर जगह जीरा वगैरह के भी इस्तेमाल कर सकत हो। एकरे साथ में इहाँ मैं ह ले हव ये दू बारीक कटे प्याज। त प्याज ला हमन ला इसे छोटे-छोटे टुकड़ा म काट लेना हे। साथ में दू से तीन सूखा लाल मिर्च। त एकर जगह आप मन हरा मिर्च के भी इस्तेमाल कर सकत हव, पर तड़का में लाल मिर्ची ह सबले ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ एकरे साथ में ये पाँच से छः बारीक कटे लहसुन लेहे हव। त तड़का बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत पड़ही संगवारी हो। त एकरे साथ पाँच सीटी होए के बाद हमन गैस ला बंद कर देबो। अउ जब कुकर के सीटी ह पूरा तरह से खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर दाल पालक ह कत्ता बढ़िया से पक के तैयार होए हे, एकदम परफेक्ट तरीका से पके हे ना। त हमन ला दाल पालक ला एत्ते पान ही पकाना हे संगवारी हो। अगर आप मन ला लगही कि आप मन के दाल पालक ह बहुत ज़्यादा गाढ़ा हो गे हे, त ये स्टेज म आप मन एमा थोड़े से गरम पानी भी डाल सकत हव। बाकी एत्ता पान ह एकदम परफेक्ट हे संगवारी हो, हमन ला एमा अउ पानी वगैरह डाले के जरूरत नइ हे। त अब हमन चलथन एला तड़का लगाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 1 बड़े चम्मच तेल। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो सरसों के दाना ला, अउ एला बढ़िया से चटचटात के होत ले फूटे देबो संगवारी हो। सरसों ला फूटना बहुत ही जरूरी हे, नी तो अगर ये नइ फूटही ना, त एमा एक अलग से कड़वापन सा टेस्ट आ जाथे संगवारी हो। त ओकरे बर सरसों ला आप मन ला इसे चटचटात के होत ले फूटे देना हे। अउ अब हमन एमा डालबो ये बारीक कटे लहसुन, अउ एला हल्का से भूंज लेबो। त जब लहसुन ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये सूखा लाल मिर्च, एकरे साथ में थोड़े से कड़ी पत्ता। त कड़ी पत्ता जो हे, एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा देथे संगवारी हो। त आप मन एमा कड़ी पत्ता तो जरूर डालहू। एकरे साथ में बारीक कटे प्याज ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो, अउ एला मीडियम आंच में बढ़िया लाल के होत ले भूंज लेबो। ये जो दाल पालक के सब्जी हे संगवारी हो, ये हर मोर सबले ज़्यादा पसंदीदा सब्जी हे, अउ मैं हर एला हफ्ता म 3 दिन तो जरूर बनात हव। बहुत ज़्यादा पसंद हे मोला ये सब्जी हर संगवारी हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, प्याज ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला प्याज ला एत्ते पान बढ़िया लाल के होत ले भूंजना हे संगवारी हो। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो दाल पालक ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त एला मिलाए के बाद एला हमन ला अउ पकाए के जरूरत नइ हे संगवारी हो। त ये स्टेज म हमन गैस ला बंद कर देबो। अउ लास्ट म हमन एमा डालबो ये 1 चम्मच देसी घी। त देसी घी आप मन तो दाल पालक म डालना झन भूलहू, काबर कि ई हर एकर जान हे संगवारी हो। एकर ले आप मन के दाल पालक हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट बन के तैयार होही। त आप जब कभी रेस्टोरेंट वगैरह में एला खाहू ना, त एमा 1 चम्मच देसी घी तो जरूर डले रथे, काबर कि ये हर एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा देथे संगवारी हो। त आप मन एमा घी डालना मत भूलहू। अउ अब हमन एला गरमा गरम परोस लेबो। त अगर आप मन ला वेज में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा वेज के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। अउ साथ म जो नॉन वेज के शौकीन हे, ओहू मन बर मोर चैनल म बहुत सारा नॉन वेज के रेसिपी अपलोड हे, ओहू मन देख सकत हो संगवारी हो। त अभी ठंड स्पेशल आप मन ला जो भी रेसिपी देखना होही, आप मन मोर चैनल म देख सकत हव। मोर चैनल म बहुत सारा सूप के रेसिपी, साथ म सब्जी के रेसिपी, जो भी ठंड स्पेशल रेसिपी हे, मैं हर सब चीज़ ला बना के बताए हव संगवारी हो। त आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही, आप मन देखो त। अउ एकरे साथ में आप मन मोर ऊपर हमेशा अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो, मोला बहुत ज़्यादा खुशी मिलथे। त ये लो, हमर गरमा गरम दाल पालक के मज़ेदार से रेसिपी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त ये रेसिपी हर एकमात्र अइसे हे संगवारी हो, जेला लइका ले सियान तक बड़े चाव से खाही, अउ एहर हमर शरीर बर बहुत ज़्यादा फायदेमंद भी हे। त आप मन एला जब भी दाल बनाहू, त ओमा थोड़े से पालक तो जरूर डाल देहे करहू, एकर ले आप मन के खाना के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाही। त एला आप मन दाल, चावल सबके साथ में खा सकत हो। एहर सब म काफ़ी अच्छा लगथे संगवारी हो। त बनाओ फिर आप मन भी दाल पालक के सब्जी ला, अउ बना के मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि कइसे लगिस एकर स्वाद हर। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।